इतलात वारे वफ़ाक़ी वज़ीर शबलि फराज जो है तो एपीसी एहतसाब का बचण लाइ दॿाउ की कोशिश है। वज़ीर आज़म के खास मुआविन शहजाद अकबर जो चवण है तो एपीसी रुगो जवाबदारन के टोले ते बदल हुई। एपीसी चोरी पकड़जण खां बचण लाइ घुराई वई। मुखालिफ दुरजाल पार्टीज़ कॉन्फ्रेंस के रद्द अमल में ॻाल्हाईंदे वफ़ाक़ी वज़ीर शबलि फराज चयो तो मुखालिफ दुर सियासत के ज़ाती मुफ़ाद लाइ इस्तेमाल कयो आहे। वज़ीर आज़म करप्शन के खात्मे ते को समझौतो न कंदो। वज़ीर आज़म के खास मुआविन शहजाद अकबर एपीसी के रद्द अमल में ॻाल्हाईंदे चयो त दुनिया ॾिसी वरितो आहे त हुननि बीमारी के बहानो बणाए अवाम सां कूड़ ॻाल्हायो आहे। हुन चयो त एपीसी भगोड़नि ऐं ॾोहारनि जे टोले ते ॿधल आहे। इहे सभु सलाह मशवरे लाइ गॾु थिया आहिनि त चोरी खे पकड़ण वारे खां कीअं बची सघिजे। वज़ीर आज़म के खास मुआविन चयो त हुकूमत मुल्क के मुआशी बहरान मां कढियो आहे। असां ॾुखे वक़्त में अवाम के एहसास प्रोग्राम ज़रिए रिलीफ ॾिनो आहे। हुन चयो त मुल्क अंदरि मीडिया ते का बि पाबंदी लॻल नाहे। जेकरे पाबंदी हुजे हा त नवाज़ शरीफ जो ख़िताब नशर थियण न ॾिनो वञे हा। हुन वज़ीर आज़म जे ख़ास मुआविन शहबाज गुल रद्द अमल में ॻाल्हाईंदे चयो त वज़ीर आज़म के नवाज़ शरीफ जे ख़िताब रोकराइण लाइ दरख़्वास्त कई हुई, पर वज़ीर आज़म चयो त नवाज़ शरीफ के तकरीर करण ॾिनी वञे त जीअं अवाम खे कूड़ जी ख़बर पवे। शहबाज गुल चयो त नवाज़ शरीफ अॻु चवंदो हो त JIT जोड़ी वञे, पर हाणे चवे थो JIT छो जोड़ी वई। नवाज़ शरीफ जी तकरीर करप्शन ते सवाल छो कयो ते ॿधल हुई। फरार थियल जवाबदारनि खे आम शहरियुनि जहिड़ा हक़ नथा ॾेई सघजनि।